बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। दरूद माही। इस दरूद की फ़जीलत यह है कि जो शख्स इस दरूद शरीफ को दिन में 33 मरतबा मोहब्बत और हुजूर दिल के साथ पढ़ेगा, अल्लाह ताला उसकी कब्र और रोज़ा रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के दरमियान से हिजाब दूर फरमा देगा। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन खैरिल खलाइक व अफ़दलिल बशरि व शफ़ीइल उमम यौमल हश्रि वन नश्रि व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मद वअला आलि सय्यिदिना मुहम्मदिन बिअददि कुल्लि मालूमिन लक वसल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन वअला आलि सय्यिदिना मुहम्मदिन वबारिक वसल्लि अला जमील अंबिया वल मुरसलीन वसल्लि अला कुल्लिल मलाइकतिल मुक़र्रबीन वअला इबादिल्लाहि स्सालिहीन वसल्लिम तस्लीमन कसीरन कसीरा बिरहमतिका व फदलिका व बिकरमिका या अकरमल अकरमीन या अरहमर राहिमीन। या कदीम या दाइम या हय्यु या क़य्यूम या वितरु या अहद या समद या मन लम यलिद वलम यूलद वलम यकुल लहू कुफुवन अहद बिरहमतिका या अरहमर राहिमीन। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन खैरिल खलाइक व अफ़दलिल बशरि व शफ़ीइल उमम यौमल हश्रि वन नश्रि व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मद वअला आलि सय्यिदिना मुहम्मदिन बिअददि कुल्लि मालूमिन लक वसल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन वअला आलि सय्यिदिना मुहम्मदिन वबारिक वसल्लि अला जमील अंबिया वल मुरसलीन वसल्लि अला कुल्लिल मलाइकतिल मुक़र्रबीन वअला इबादिल्लाहि स्सालिहीन वसल्लिम तस्लीमन कसीरन कसीरा बिरहमतिका व फदलिका व बिकरमिका या अकरमल अकरमीन या अरहमर राहिमीन। या कदीम या दाइम या हय्यु या क़य्यूम या वितरु या अहद या समद या मन लम यलिद वलम यूलद वलम यकुल लहू कुफुवन अहद बिरहमतिका या अरहमर राहिमीन। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन खैरिल खलाइक व अफ़दलिल बशरि व शफ़ीइल उमम यौमल हश्रि वन नश्रि व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मद
وعلى آل سيدنا محمد بعدد كل معلوم لك وصل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد وبارك وصل على جميع الأنبياء والمرسلين وصل على كل الملائكة المقربين وعلى عباد الله الصالحين وسلم تسليما كثيرا برحمتك وفضلك وبكرمك يا أكرم الأكرمين يا أرحم الراحمين يا قديم يا دائم يا حي يا قيوم يا فتر يا أحد يا صمد يا من لم يلد ولم يولد ولم يكن له كفوا أحد برحمتك يا أرحم الراحمين. اللهم صل على سيدنا محمد خير الخلائق وأفضل البشر وشفيع الأمم يوم الحشر والنشر وصل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد بعدد كل معلوم لك وصل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد وبارك وصل على جميع الأنبياء والمرسلين وصل على كل الملائكة المقربين وعلى عباد الله الصالحين وسلم تسليما كثيرا برحمتك وفضلك وبكرمك يا أكرم الأكرمين يا أرحم الراحمين يا قديم يا دائم يا حي يا قيوم يا فتر يا أحد يا صمد يا من لم يلد ولم يولد ولم يكن له كفوا أحد برحمتك يا أرحم الراحمين. اللهم صل على سيدنا محمد خير الخلائق وأفضل البشر وشفيع الأمم يوم الحشر والنشر وصل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد بعدد كل معلوم لك وصل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد وبارك وصل على جميع الأنبياء والمرسلين وصل على كل الملائكة المقربين وعلى عباد الله الصالحين وسلم تسليما كثيرا برحمتك وفضلك وبكرمك يا أكرم الأكرمين يا أرحم الراحمين يا قديم يا
या वितरु या अहद या समद या मन लम यलिद वलम यूलद वलम यकुल लहू कुफुवन अहद बिरहमतिक या अरहमर राहिमीन।